जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं हा मोर छत्तीसगढ़ के रहइया मोर भाई बहिनी मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के प्रयास करत हूँ। संगवारी हो, मैं आज आप मन ला अध्याय 4 के प्रश्नावली क्रमांक 4 के आठवां प्रश्न ला बताने वाला हूँ। तो ये बोलथे, निम्न में से प्रत्येक का भागफल ज्ञात कीजिए। ठीक है, तो हमन ला एकर भाग के आंसर निकाल के लाना है। ठीक है, और ये मैं आप मन ला कुछ गुणा अउ भाग के चिन्ह वाला नियम लिखे हूँ, जो आप मन बर भारी सहयोग रही। ठीक है, ये प्रश्न ला हल करे बर। तो देखा, पहला प्रश्न बोलथे 30 म हमन ला 2 के भाग देना है। ठीक है, तो मैं आप मन ला दिखात हूँ कि ये मेर 30 म 2 के भाग देबो। ठीक है, तो 2 के पहाड़ा ऐसे पढ़व कि ये 3 ले ज़्यादा मत होय। ठीक है, पहली एक संख्या लेथन हमन हा, तो 2 एकम कतका हो गए हा? 2। ठीक, तो यदि हम घटाहूँ तो 3 म 2 जाही त कतका बचही? 1। ठीक है, ये 0 ला उतार लेहूँ। ठीक है, अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, 10 ले ज़्यादा मत होय, तो 2 पंचे 10। ठीक है, तो ये कट गए। ठीक है, तो हमन ला उत्तर का मिलिस? 15 मिलिस। ठीक है, तो ये मेर मैं हा लिखा 15। ठीक, ये लिखा गे 15। अब देखो कि ये 30 भी धन में है और ये ऋण 2 भी धन में है। ठीक है, ओमेर चिन्ह नहीं दे, मतलब दोनों धन में है। तो धन और धन के गुणा चाहे भाग होय, हमेशा धन रहिथे। तो 15 भी आप मन ला धनात्मक ही मिलही। तो ये हरे ओकर उत्तर। संगवारी हो, ये हरे आप मन के दूसरा प्रश्न। 40 म हमन ला ऋण 4 के भाग देना है। ठीक है, तो देखो कि ये लिख दे हूँ मैं यहाँ 40। ठीक है, और ये मैं चिन्ह ला भी छोड़, तो ये अभी 4 लिखा गे। 4 के पहाड़ा ऐसे पढ़ना है कि 4 ले ज़्यादा मत होय, तो 4 एकम 4। ठीक है, कट गया। अब 0 ला उतारें तो 4 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 0 ले ज़्यादा मत होय, तो 4 शून्यम 0। ठीक है, तो 10 आ है उत्तर। ठीक, तो ये मेर संगवारी हो मैं लिखूँ 10। ठीक, अब 10 लिखूँ। अब देखो, 40 ह धनात्मक में है, 4 ह ऋणात्मक में है। देखो, धन और ऋण के गुणा होवय चाहे भाग होवय, धन और ऋण के भाग का होथे? हमेशा ऋण। तो ये जो 10 रही, वो आप मन ला ऋणात्मक में मिलही। ठीक है संगवारी हो, ये हरे ओकर उत्तर। संगवारी हो, ये हरे आप मन के तीसरा प्रश्न। ऋण 48 में हमन ला 12 के भाग देना है। तो देखथन, ठीक है, तो देखो कि ये में लिख देन मैं 48, ठीक है, और ये में लिख देता हूँ 12। ठीक, तो 12 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, 48 ले ज़्यादा मत होय, तो 12 चौक कतका होथे? 48। ठीक है, 12 तिया 36, 12 चौक 48, तो ये दोनों हा कट गए, का मिलिस हमन ला? 4। ठीक है, तो ये मेर लिख दो उत्तर में आप मन 4। ठीक, अब ये देखो कि एक संख्या ऋण में है, दूसरा संख्या धन में है। ठीक है, तो ऋण और धन के भाग का होथे? ऋण और धन के भाग होथे ऋण, तो ये 4 भी आप मन ला ऋण में मिली। ठीक है संगवारी हो, तो ये हरे आप मन के उत्तर। संगवारी हो, ये हरे आप मन के चौथा प्रश्न, जो कि कहत हे 24 में हमन ला 0 के भाग देना है, 0 के भाग देना है। ठीक है, तो आप मन ला अतका बतात हूँ कि कोई भी संख्या में आप मन यदि 0 के भाग दहा, त वो ह अपरिभाषित रही। ठीक है, आप मन ला करके भी देखात हन। ठीक है, कि 24 के एमे लिख देता हूँ मैं, हाँ, 24। ठीक, एमे लिख देता हूँ 0। ठीक है, अब 24 के पहाड़ा ऐसे पढ़ कि, 0 के पहाड़ा ऐसे पढ़ कि 24 ले ज़्यादा मत होय। तो 0 के पहाड़ा मैं कई पइत पढ़ लूँ, चाहे 1000 बार पढ़ लूँ, 100 बार पढ़ लूँ, 50 बार पढ़ लूँ, मोला हर बार 0 मिलही, मोला 24 मिलबे नहीं करे। ठीक है, तो का होही? तो ये ह अपरिभाषित होही। ठीक है, कि 24 में यदि हमन 0 के भाग देबो, तो वो होथे इनफाइनाइट, अपरिभाषित। ठीक है, एला आप मन याद रखव। तो एकर उत्तर आही अपरिभाषित, इन्फिनेटिव। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, ये हरे आप मन के पांचवा प्रश्न। बोलथे ऋण 14 में 1 के भाग देना है। ठीक है, तो ये मेर मैं लिख देता हूँ 14, ये मैं लिख देता हूँ 1 के, 1 के पहाड़ा ऐसे पढ़ कि 1 ले ज़्यादा मत होय। ठीक है, तो 1 एकम 1, 1 एकम 1, ठीक, और ये कट गया, अब 4 उतरी। 1 के पहाड़ा ऐसे पढ़, 4 ले ज़्यादा मत होय, तो 1 चौक 4। ठीक है, तो का मिली मोला? 14। ठीक, तो ये मेर मैं लिख देता हूँ 14। ठीक है, अब देखो, ये ऋण में है और ये धन में है। ये ऋण अउ धन के भाग का होथे? ऋण। तो ये संख्या हमन ला मिलही ऋण म। तो ये हरे आप मन के उत्तर। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, ये हरे आप मन के छठवां प्रश्न। ये बोलथे कि 95 म ऋण 5 के भाग देना है। ठीक है, तो चलो देथन, ए मेर मैं लिख देथंव 95, ए मेर लिख देथंव 5। तो 5 के पहाड़ा जब एती बर एक अंक है तो यहू डहर के एके अंक ला लेबो। ठीक है, तो 5 के पहाड़ा ऐसे पढ़ो कि 9 ले ज़्यादा मत है, तो 5 एकम 5। ठीक है, घटाएन तो 9 में यदि 5 घटाबो तो कतका बचही? 4। अब ये वाला 5 ले उतारेन तो कतका बन गे? 45। अब 5 के पहाड़ा ऐसे पढ़ना है कि 45 ले ज़्यादा मत होय, तो 5 निया 45। ठीक है, तो कतका मिलिस? 19। ठीक, अब ये 19 ला ए मेर लिख देथंव। ठीक है, अब देखो, ये वाला संख्या धन में है, ये वाला संख्या ऋण में है, तो धन और ऋण के भाग का होथे? ऋण। तो ये 19 भी हमन ला ऋण में मिलही। तो संगवारी हो, ये हरे आप मन के उत्तर। संगवारी हो, जो मैं अगर आप मन ला समझाय समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।